मुज़मिल छाणी मुंहिंजो नालो आहे, मुंहिंजे पीउ जो नालो फयाज़ हुसैन छाणी। धाड़े ॾींहं राति पिया मारींदा अथनि, रस्ते में अगवा करे विया आहिनि, करोड़ रुपया था अथनि। मुंहिंजो नालो ॾेई जान छॾायो, जान मोहम्मद राणीपुर जा रहायशी आहियूं। करोड़ रुपया घुरंदा जेतिरो थी सघे ॾेई जान छॾायो बाबा, सुबुह शाम पिया टई असांखे जल्द खां जल्द छॾायो, न त सुबुह शाम असांजी हालत आहे, हालत लॻी पई आहे। जान छॾायो बाबा, काॾे भॼन रुकण जी ज़रूरत न आहे। करोड़ रुपया घुरंदा पैसा जान छॾायो, सुबुह शाम असां विढ़ंदा, कुझु बि कोन न थींदो हिन पैसा ॾेई जान छॾायो। काॾे भॼन रुको बि न बाबा, पैसनि खां कुझु ई कोन थींदो। असांजी इहा अपील आहे हिन क़ुर जे वास्ते। टियों ॿिया तूं हितां विया आहिनि, इन दोस्तीअ जे हिसाब सां हिननि जो राब्तो को थियो आहे। कंदकोट विया आहिनि, उते माना मोटर साइकिल ते चढ़नि था, उतां असांजा अगवा थी विया आहिनि। हे ख़ुदा करण सॼी हिन क़ुर जे मुआबे असांजी इहा अपील आहे सिंध गवर्नमेंट खे, IG DIG SP ख़ुदा करण असांजी मदद कई वञे। असांजा बच्चा मज़ूर आहिनि, असां किराए ते वेठा आहियूं, असां रोज़ु कमायूं रोज़ु खाऊं। मां बेवाह आहियां, ख़ुदा करण हिन क़ुर जे मुआबे असांजा बचड़ा आज़ादु कया वञनि। असांखे को समर साथी कोन्हे, असांजी मदद कई वञे। कीअं मसइलो थियो मां अबा बसि इन ते राब्तो थियो मोबाइल ते, उन दोस्तीअ जे लेवल ते विया आहिनि, बसि उते विया आहिनि त इहे गुम थी विया आहिनि। बसि इहो जेको उते माना ॻाल्हायूं गाॾीअ ते, इहो जेको रखियो अथनि, बसि असांजी वरी इहा वीडियो आई, अगवा थी विया आहिनि। असां पोइ नंबर हणी टियों ॾिया को नंबर जो पतो वतो कोन्हे, असां ॾे का ख़बर न। माजिद शाणी जे वालिद साहिब ॾे, इन जे मुज़मिल जे वालिद साहिब ॾे फ़ोन आई आहे त 50 लख जेको आहे भुंग तलब कयो अथनि। छा अहिड़ी तव्हां ॾे का काल आई आहे वग़ैरह? अब असां ॾे अहिड़ी काल न आई आहे। हे असां भलो खई वेठा आहियूं त असां ॾे अहिड़ी का काल न आई आहे। बाक़ी इहा असां ॿुधूं था, बाक़ी मिस कॉल मूं ॾे आई, वरी मां कॉल कई, मुंहिंजो नंबर बंदि। हे क़ुर आहे त असांखे इहा ई ख़बर आहे। ॿी असांखे का इहा ख़बर ओॾऊं ई आई आहे, शहाणे ॾऊं त असां को भुंग घुरियो था। बाक़ी क़ुर जे मुआबे असांजी मदद कई वञे। मां बेवाह आहियां, मुंहिंजा बच्चा मज़ूर आहिनि, असां किराए ते वेठा आहियूं। तव्हांजो छा तइदा माजिद? माजिद भाउ मुंहिंजो भाउ आहे नंढो, मां हुन जो वॾो भाउ आहियां। असांजो IG सिंध खे, DIG लाड़काणो, SSP कश्मीर कंदकोट, DIG सखर, SSP खैरपुर खे, वस वारनि खे असांजी अपील आहे, असांजो भाउ असांखे आज़ादु कराए ॾिनो वञे। असां ग़रीब आहियूं, किराए जी जॻह आहे, असां रोज़ु मज़ूरी कंदा आहियूं, रोज़ु खाईंदा आहियूं। असांजी ॿाहूं ॿधी अर्ज़ु आहे त असांजी मदद कई वञे ख़ुदा करण। कंदकोट मां अगवा थियल मुज़मिल शाणीअ जो वालिद साहिबु असां वटि मौजूदु आहे। अचो त खेनि ॻाल्हि ॿोल कयूं त हुनजो छा चवणु आहे। मां दुकानदारनि जो कंदी आहियां, सौदो बि नथो मिले। घर में आहिनि बि वेठा आहिनि, ताक़त न आहे। मां पैसा हेॾा 50,000 डिमांड कई त मां कान आहियां, मुंहिंजी सभिनी खे मां ग़रीब खां मदद कयो। मुंहिंजो पुटु अव्हां खां धाड़ेलनि घुर कई आहे का? 50 लख घुर त मां 50 रुपया बि कान, 50 लख मां कान आहियां। वास्तो अथव अलाह जो, मूंखे पुटु मोटाए ॾियो। सभिनी वॾनि वॾेदार ऑफिसरनि खे, SP DSP खे सभिनी खे अपील आहे। तव्हां सां पुलिस तव्हां में आई आहे? असांजा त अलाह जी तव्हां हाणे तव्हां सभु वॾा इदारा तव्हां कंदो, असांजो केरु कोन ईंदो। ग़रीबनि जी ख़बर अथव अलाह खे, पुलिस मदद नथी करे। बसि अलाह जी मदद थींदी त तव्हां मदद कयो। वॾा इदारा जेको आहे बसि तव्हांजो पारक आहे, हिन महिल कंहिं पुछा ई न कयो। कल्ह खां गुम थी विया, हाणे थोरी ख़बर पई आहे 50 लख भरणा, 50 लख कान आहिनि। कंहिं धाड़ेलनि अव्हां सां ॻाल्हायो आहे? उहे छा था चवनि? 50 लख मां कान आहियां, दुकानदारनि खे 50-60,000 मां कान आहियां। अलाह जो वास्तो वॾनि सभिनी SP DSP वॾा मिनिस्टर जेके बि आहे, अलाह जे वास्ते मोटाए जिते अलाह जो वास्तो मुंहिंजो हाल ॾिसो पाण, छा कयां। मां ग़रीब आहियां, मूंखां पुछा करे मूंखे पुटु मोटाए। मूंखे ॿी का वाह कान्हे, अलाह खां सवाइ तव्हां मुंहिंजी मदद कयो। अपील आहे मुंहिंजी।